नाज़रीन, मातली में पाकिस्तान तहरीक इंसाफ पारा हथरादू महंगाई खिलाफ फुलकारा चौक खां रैली कढी बस स्टॉप चौक ते धरणो हयो वियो। वधीक तफ़सील SS न्यूज़ जे रिपोर्टर नसीर सोलंकी जी हिन रिपोर्ट में। सॼी सिंध समेत मातली में भी हथरादू महंगाई खिलाफ पाकिस्तान तहरीक इंसाफ पारा फुलकारा चौक खां रैली कढी बस स्टॉप चौक ते धरणो हयो वियो। उन मौके ते अॻवाननि ज़हीर खान निज़ामाणी, अब्दुल सलाम अब्बासी, असद निज़ामाणी, इरशाद उमराणी ऐं ॿियनि SS न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त ट्रैक्टर ट्रालियुनि ते पंहिंजूं रैलियूं कढियूं। अॼु उहे किथे आहिनि? अॼु उहे सभु सुता पिया आहिनि, पंहिंजे पावर में वेठा आहिनि, पंहिंजी कुर्सियुनि ते वेठा आहिनि। पंहिंजे हेठियूं जेको तबिको आहे उन जी केरु फ़िक्र नथो करे। असां हिकु निज़ाम जे ख़िलाफ़ु निकिता आहियूं। उहो निज़ाम जेको हिकिड़े ज़ुल्म ते आहे, हिकिड़ो जबरियत बरबरियत ते आहे, जंहिंमें असां ग़रीबनि जे लाइ कुझु बि कोन्हे। महंगाई में बाक़ाइदगी से इम्पोर्टेंट सरकार के ही जिम्मेवार ठहराईंदासीं। छो तो जॾहिं त ॾिठो पिए 3.5 साल खान साहब ही हिकिड़ी मतलब बेहतरीन हुकूमत, हिकिड़ो बेहतरीन टेम्पर हलियो पे, जंहिंमें असांजी इकोनॉमी भी सेट हुई, असांजा ॿिया मामला दिल्ली सेट हुआ। इन दौरान हिननि अची बेड़ो गर्क जेको मुल्क जो कयो आहे, इहो सॼी आवाम जे साम्हूं आहे। अॼु असीं निकिता आहियूं जेको ग़रीबनि मिसकिननि ते जेको जबलनि जेतिरो ज़ुल्म कयो वियो आहे, अटो हेतिरो महांगो कयो वियो आहे, सभ खां वधीक पेट गुज़रला हूंदो अटो, उहो बि हिननि ज़ालिमनि माना सफ़ा महांगो करे छॾियो आहे। ॿियो ही जेको 160 रुपया किलो अटो कयो आहे, हीअ आख़िर किथां जो ज़ुल्म आहे? असांजी ग़रीब आवाम किॾां वेंदी?